है। तू नू बता मन्नै, तो तेरा बाप का होटल खुल रहा है, खाई रोटी अर भांडे छोड़ दिए और कोई मांजण आ जाएगा, हैं? अरे इस मुंह में तो कदे सुथरी बात लिकड़्या करे। बाप का होटल कोनी तो तेरे का भी कोनी यो तो। तो फेर अड़ै मैं मांजण आली लाग रही हूँ के? तू नू बता, तन्नै रोटी खाई, मांज कोन सकै थी अपने? मेरी एक एक कटोरी प्लेट सै ना, न्यारी धर दिया कर, इतने हाथ टूटैं हैं, आप मांज लूंगी। इसी मांजण आली होती न तो पहले मांज लेती, बगा कै आड़ै जाण लाग रही है, जणु मैं नौकर छुट रही हूँ थारी। तो मैं नौकर छुट रही हूँ के? तो फेर मांज लिया कर ना। अरे ये बाकी सारे मैं मांजण लाग रही के, मेरे सिर में है सारा काम? वो मन्नै ना बेरा, मेरे एक कटोरी प्लेट सै, वे मैं आप मांज लूंगी, ठीक सै? अर न्यारी धर दिए उननै, आपे धो जाएंगे। धर राखी है बावली, तू ए धोवैगी। हाँ ठीक सै, तो धो जाएंगी। मेरे तै ऑर्डर ना चलाया करे। ऑर्डर ना चलाया कर, सै के तू ऑर्डर चलाण नै? काल की आई सै, मन्नै सिखावैगी। मैं भी ना मांजती, भांडे पड़े रहेंगे। मन्नै ठेका ठा राख्या है अड़ै? हाँ तो ठेका मन्नै भी ना ठा राख्या, आगी बात समझ में? आजा बाहर नै लिकड़, तन्नै मैं समझाऊंगी मेरी भाभी आली। हाँ। टूट रही के तेरी? तेरी टूट रही है। छोटी है, छोटी बनकै रह ले, दो लोथड़े दूंगी। अच्छा, इतना चल जाएगा तेरा? चालण नै के हो रहा है, दो तो ले रही हूँ, फटाफट दूंगी। मेरे भी सै, ठीक सै, तू भी नू ना सोचिए, बाकी रह जाएगी। तू के मान रही खुद नै, के समझ रही है, है के तू तो अब? मैं तो जो हूँ वो हूँ, और तन्नै दिखण भी लाग रही हूँ, मेरे मुंह ना लाग्या कर घणी। या तेरी हेकड़ी नै एक दिन इसी लकाड़ूंगी, भूल नहीं पावैगी। सै इतना दम? दम नै के, तू बस तू आ मैदान में, तन्नै दिखाऊं। आ रही है, कर ले, के करेगी? मैंने को बोलो मत इतनी। आंगली नीचे कर ले। मैंने कोई चोंच ना बंद कर ले। आंगली नीचे कर ले। आंगली तू नीचे कर। हाथ क्यों लगाया मेरे? मेरे ऊपर, बड्डी के ऊपर उठावैगी तू? हाँ, ठा दिया। तू छोटी पर ठा सकै तो मैं बड्डी पर नहीं ठा सकती हाथ? आण दे माँ नै। हाँ, बुला ले। माँ! इनका फेर बाज लिया खूंद। आज फेर सिर में दर्द करेंगी मेरे ये, जाणा पड़ेगा। आ जा माँ। हाँ, बुला ले। बताऊंगी तन्नै। बुला ले। काम करेगी। क्या तो ठाडू ठाडू बोल है, गली में आवाज सुणन लाग रही थारी। तू नू बता दे मन्नै, या घर में खांदी कोनी? हाँ, है ना। घर की बहू होगी छोटी। हाँ है। तो इसका कोनी बनता घर में काम करे या बराबर में? करना चाहिए, के तो माँ कौन सा काम ना करती, वो तो बता दे एक बार। इसनै तो है ना बहाने चाहिए लड़न खातर है। चोंच बंद कर ले, मैं क्यों कर लियो? हाँ। रोटी खा के भांडे नै आड़ै बगा के जाण लाग रही है, अर मैं मांजण लाग रही हूँ। नू भी नहीं, ले बेबे, दो कासण बच गए, आराम तै मांज लिए तू। ऑर्डर झाड़ के जाण लाग रही है मैडम। के कह दी मन्नै तेरे ऑर्डर झाड़न पे? मन्नै नू कही थी सिर्फ, बोली भी कोनी माँ, मैं तो धर के जाऊं थी चुपचाप, या पीछे तै ए मैडम लाग रही करण। तो क्यों धर रही तू बर्तन? मेरी बात सुन, शर्म कोनी आवै के? तेरे तै बड्डी सै या, हैं? तन्नै अपने जूठे बर्तन खुद मांजने चाहिए। तो माँ मांजने चाहिए ना, तो या चुपचाप आराम तै अलग धर दे भाई, मैं आपे मांज लूंगी, पर इसनै तो खसिये पाड़ने हैं ना। ए डट जाओ, क्यां तै लड़ो सो? थमनै नू बेरा ना, थारे सारे काम मैं करण लाग रही हूँ, अपने दो दो बर्तन ना धोए जा थारते। के बात, क्यां तै सींग फंसाए खड़ी रहा करो 24 घंटे? माँ, तू भी इसे की मेर लेवैगी, सींग मैं कोनी फंसांदी, या ए फंसाया करै, बहाना टेही इसनै तो मेरे गैल लड़न का। ले, मन्नै कौन सा आके तेरे सिर में भाठा मार दिया? तू आप बोली है चुपचाप, मैं आराम तै जाण लाग रही थी। या है ना भाठे मारण तै भूंडा काम करै है, असली लुगाई सै या। फिर मैं तो असली हूँ, तू नकली है के? ए, चुप हो जाओगी के? दो काम करो, उससे पे रोणा गेर दो थम। तो इस तै कह दे माँ, मेरे तै ना बोले, मैं अपना काम अपने आप कर लूंगी। मन्नै तेरे तै बोलण का शौक भी कोनी। ये बाप पे माथा मारै थी मेरी गेला। देख, तो काम करेगी तो। मेरी बात सुनो, डांगर ढोर का काम भी कोनी, एक घर घर का काम है, वो है ना हो थारते। हाँ तो माँ इस तै कह दे, मैं मेरा काम आप कर लूंगी। हाँ तो कर लेगी ना, तो मैं भी मेरा मेरा करूंगी। मन्नै भी ठेका कोन ठा राख्या किसे का, आगा आगा पछाण दूंगी मैं सबकै। ए, उरे कौन सा थमनै बरात का काम करना पड़ा है जो थम हार गी काम कर कर के नै? उरे तो बरात तै भी भूंडा काम सै, बरात तो एक बार आवैगी, अर आड़ै रोज का काम, रोज वही टंटे रहने। शर्म कोनी आवै थमनै? घर में चार माणस हैं, उननै के काम ना होते? माँ, घर में चाहे चार आदमी और चाहे 10 हो, ठीक सै, इस तै नू कह दे, मेरे माथा नहीं लागैगी, मैं मेरा काम आप कर लूंगी। मैं तो थारे बीच में फंस रही हूँ। इब तक तो तेरा काम कर दिया करदी, पर आगे तो बावली तू ए करेगी। करवा ले ना फिर, न्यू ए देखेगी, हैं? न्यू ए देखेगी। ये आए है तन्नै, और किमे आई सै सीख अपनी माँ के घर तै, बेलखणी। तू के सीख के आई है? लोगां नै तमाशा दिखाण लाग रही। धरती नीचे चली जागी, बता दिया, न्यारे धरती में गाड़ दूंगी। गाड़ दे तो, गाड़ दे ना। समझा ले माँ, भी फालतू बोलै है। ए, मेरे तै तो हाथ जुड़वा लो, ठीक है? कोनी ताई के, माफ कर मन्नै। मेरे पे जुड़वा ले माँ, इसनै समझा ले, मेरे घर तै नीचे चली जागी या। उस घर गुल्ली में बड़ जा, जा तू ओवरे में। तू बड़ जा, जा कने। हम करती रहो। कोनी पड़ी। मेरी बात सुन। ए बहू, मेरी बात सुन। काल क्या या ना करे? तो तू भी बोलने लाग रही है। तो मैं ना बोलूं तो क्या करूं मैं? चुप हो जा, चुप हो जा। भूंडा के साथ भूंडा होना जरूरी है के? कोई तो सर पे चढ़ के बैठ जाएगी, बोलने कोन दे। सिर पे तो तू भी बैठ रही है। तू कौन सी माने आगा का काम करती होंगी, ज्यां तै बोलण का मौका मिल रहा है माता नै भी। बहुत बढ़िया। इसकी तरियां करण लागी ना तो तन्नै बेरा पड़ जाएगा। मेरा आगा आगा तू काम करे सै, अरे मैं थारा आगा आगा काम करूं। किसनै मांज दी है ये? कोई और आगी के मांजण आली? हाँ, एक काम कर दिया और गा दे 10 बार। पहला वा टीकड़े पाथ दिए थारे। या मैडम भी नहा धो के उतरी है बाहर ने। ये तो शान करो सो के, सारी बहू काम करे है, मैं करूँ। हाँ, तो काम करा है ना, तो इज्जत भी मिलनी चाहिए बराबर में। पर नहीं यार, तो नौकर सां, आगा पाछा हांडी जाओ। मेरी बात सुन, इज्जत तन्ने चाहिए ना, तो वा इज्जत मन्ने भी चाहिए, ठीक? तो मन्ने थारे ती कौन सी किमे कह दी? बोलण लाग री सामी। तो बोलूं भी ना, किते तो अपनी भड़ास काढूं। हाँ, अब मैं सुन के चुप बैठ कर रोई जाऊं। मैं उन लुगाइयां बरगी कोनी जो सहन करी जागी सब किमे। ठीक सै? ए, ठीक सै जा। सिर में दर्द ना करे, रोणा घेर राख्या बता। ले, मैं कर दूंगी वो काम भी। इसको झाड़ू काढ काढ। सिर पाटण लाग रहा है, के करूं? ये बहू मन्ने किसे दिन का नहीं छोड़ता। किमे काम नहीं कर पाऊंगी मैं तो, ना तो खुद करे, ना मन्ने करण दे ये। माँ, सिर जूड़ के किस तरह बैठी है तू? और के करूं, सिर कति पाटण हो रहा बेटा। माँ, फिर दवाई ले ले ना, न्यू किस तरह काम चलेगा? अरे, कद लग लेऊं दवाई? ये दवाई कोन्या काम करे। तन्ने नू कोनी बेरा, किस तरह कलेश राखे ये मेरे जी ने, हैं? माँ, फिर उस छोटी ने शर्म आनी चाहिए। छोटी छोटी ने के, कोई सी ने शर्म ना आती। माँ, उस छोटी ने तो देख ले, मधु उसते कितनी बड़ी है, और फिर भी वो उसने खाण ने रह होगा। बेटा, छोटी तो खाण ने रह है मधु ने, तो बड्डी कौन सी घाट घाले है? एक बात बता, प्रमोद तो उरे सै कोनी, अर तू सै, तू तो अपनी बहू ने समझा सके है कि ढंग तै रह ले। मैं तो उन दोनों तै बड़ी हूँ, जौन सी बात तू मन्ने समझाण लाग रहा है, तो उनने नहीं समझा सकता कि माँ के आगे नहीं बोल्या करते? चल माँ, मैं समझा दूंगा। अच्छा माँ, मन्ने ना पैसे की जरूरत थी, मेरे तो थोड़े पीसे दे दे, बैंक में तै कढ़वा के। हाँ रे बेटा, तन्ने क्यां में जरूरत पड़ गई? अर तेरी दिहाड़ी के भी तो आए होंगे पीसे, वे कित सै? कढ़ाए हैं माँ पैसे, जड़ै लग रहा था, और ठेकेदार भाज गया। इब जो मालक है, वो कहवै मैं हफ्ते बाद देऊंगा। इब 2-3 दिन की दिहाड़ी है, वो हफ्ते बाद मिलेंगे। हाँ रे बेटा, फिर इस आदमी धोरै काम क्यों करे? कोई ढंग का आदमी पकड़, जो तू पीसे मांगे जब बे दे दे। माँ, के करूँ, मेरे तो काम ही नहीं ढंग का मिलता, मेरी तो किस्मत माड़ी है। और माँ, मन्ने दे दे, मन्ने जरूरत है। हाँ रे बेटा, मेरे धोरै तो 100 रुपये पड़े हैं। 100 रुपये पड़े? और? अरे माँ, तेरी पिलसण आ जा 27 तारीख ना, पिलसण के आए नहीं पीसे? पिलसण तो मैं आज लेके आई हूँ कढ़वा के ने। अर देख, राशन खत्म हो रहा है, दूधिया के देने हैं, दुकान आला के ना पिछला महीना भी ना दिए थे, वो भी तो देऊंगी। अर बेटा, इस महीना में 4-5 दिन की दिहाड़ी लाग गई है मेरी, तन्ने बेरा है, ऊं भी मेरे कमर में दर्द हो रहा है। अर देख, राशन आला के देने हैं पीसे। चल कोई ना माँ, मेरे पीसे आएंगे, मैं दे दूंगा 4-5 दिन बाद, लेकिन फिलहाल मन्ने जरूरत है तो मेरे ते दे दे। ठीक सै, फिर मैं दे दूंगी पीसे, फिर टाइम पे तो दे दिए देख। ठीक है माँ, मैं दे दूंगा। सारा हिसाब किताब बाकी है, सबका करना है। मैं कर दूंगा अपना माँ, ठीक है? तो मेरे ते सांझ ने दे दिए, ठीक है? चल। अरे पैर सो गया, कोनी उठा जाता। हाय राम, कति भोभा पाटण हो रहा है। अरे भागवान, के बात, तू भी सिर जूड़ के बैठी है और माँ भी बाहर। जब तू एक किसे दिन का हो ना, तो मेरी इतनी बरैनवाटी कोनी होवे। फिर तू ही सारा दिन सींग फंसा के रखा, एक आधा दिन बिना लड़े भी काट दिया करो। अच्छा, तो तू नू कहना चाहवे है, मेरे ही सींग लाग रहे हैं, मैं सारे गैल टक्कर मारदी हांडू हूँ, पागल हूँ के मैं? पागल तो है ही है तू, देख किस तरह टाटा करण लग रही। टाटा ना करूँ तो क्या करूँ मैं? बता, तू क्या तो हो गया? मेरी के जबान पाटै है तेरे आगे? तेरे पै और किमे बस का भी कोनी, किमे कोनी होणी जाणी तेरे पे। इब तू मेरी गेल लड़ेगी के? लड़ू ना तो के करूं? उस थारे छोटली बहू का एक हाथ की जबान लाग रही है, ठीक है? और आज तो उसने हद पार कर दी, हाथ ठा दिया मेरे पे। फिर उसका गुस्सा मेरे पै तारेगी के? तो और किस पै तारूं? लोग तो तू सै मेरा। मैं क्या करूं? जाऊं लड़न मैं? अरे भागवान, 2-4 दिन में प्रमोद आ जाएगा और मैं उसने कह दूंगा, वो करड़ा होकर समझा देगा अपनी बहू ना। वो आओगा ना, इतना तो एक आधी का भोभरा फूट जाएगा और फिर देखी जाइए बैठ के तमाशा। अरे इब तू मन्ने न्यू बता, इब मैं उन्हें समझांदा अच्छा लागूंगा के? तू तो समझांदा अच्छा कोन लागे, पर वा तेरी माँ तो समझा सके है, पर नहीं, वा भी उससे की मेर ले है। सारा का जोर मेरे पे चाले है। अरे एक बात सुन ले मेरी कान खोल के, जब अपना ढूंढ बसाना है ना तने, तो जाके अपनी माँ ने करड़ा होकर समझा दे, बता दी तेरे ते बस, समझ लिए इस बात ने। अरे भागवान, माँ के नहीं मैं करड़ा होकर बोल सकदा, और ना तू बोल्या कर। तने तो बड़ी माँ की मेर आवे है, और जब मेरी जबान बंद करनी है ना, तो इस थोबड़े पे ना चेपी चेप दे, ठीक सै? इतना चुप कोनी होवे जबान। अरे एक बात बता, तने ढूंढ तेरा तेरी माँ गैल बसाना है कि मेरी गैल? अरे भागवान, ढूंढ तो तेरी गैल ही बसाना है, फिर तू न्यू तो देख ले, हर तीसरे चौथे महीने मैं माँ पे तो पीसे लेंदा रहूं मैं, अर इब भी मांगे थे, और सारा घर का खर्चा माँ ही चलावे, और जो माँ गेल बजा ली, फिर कित जावांगे आपां? मन्ने तो नू बता दे, ये 2.5-3 हजार की पेंशन में तू कद लग गुजारा करेगा? कोई बढ़िया सी नौकरी देख ले ना, 10-15 हजार रुपया की, हैं? बड़सर घर ना, ढूंढ ना बसा ले अपणे ने। अर एक और बात, इस पेंशन में के आपां खावां हां, वा छोटनी कोनी खांदी? अरे भागवान, इब लड़ के ही पेट भरेगी के मेरा, कुछ खाण का भी ल्या दे। तेरे तै तो कद्दे बात कर ले, आगे पीछे गिटण का ही जिक्रा करना। चून की तरियां हुंदा जा पसरदा, ढोलक सा छेद हो गया तेरा, इसने घटा ले। अर एक और बात, तन्ने मेरा सिर कोनी दिखदा, कोट पट्टा बांध रही मैं, यो दुखण लाग रहा, 2-3 दिन हो गए। तन्ने तो मेरी कती ए मेर कोनी आंदी, उनने तो आवे कोनी। तू तो खसम सै मेरा, कर लिया कर मेरी मेर, और किससे उम्मीद करूं मैं? अरे भागवान, तेरी ममता बहुत करूं मैं, जिब तो मैं चुप बैठा मैं इतनी देर का। चुप बैठा सै ना, जा तो थाली में रोटी घाल के खा ले। अच्छा, ले आऊं मैं। हाँ, लिया जा, थोड़ी देर आराम कर ल्यूं मैं। आया बड़ा माँ का चमचा, माँ का पीछा माँ दिखी जा है, लुगाई तो दिखदी ए कोनी, बहन के फालतू पड़ी हूँ मैं ढूंढ में। अनुज, बेटा अनुज। हाँ माँ। उरै आ बेटा। ले, 3000 रुपये पेंशन के हैं ये। और सुन मेरी बात, राशन है ना खत्म हो जाएगा, 5-4 दिन का ही बच रहा है बस। और ले आइए बेटा, देख। ठीक है माँ, ले आऊंगा, तू टेंशन ना ले, मैं अपना आप ले आऊंगा। अरे चिंता तो हो ही जा है, तन्ने बेरा है, मेरा कमर में दर्द हो रहा है, ना तो मैं भी चली जाती दिहाड़ी पे। और ठीक हो जाएगी ना तो मैं काम कर लूंगी, हैं? फिर माँ, तेरी दवाई दुई लेनी है के? ना, दवाई तो मैं ले आई थी, पड़ी है, वो ले लूंगी मैं। चल ठीक है, और तू टेंशन ना ले, ठीक है, मैं दे दूंगा अपना राशन रूशन ले आऊंगा मैं, ठीक है? ठीक सै बेटा, याद कर कह देख। माँ, तेरे तै कह दी, तू टेंशन नहीं लेवा, मैं अपने आप ले आऊंगा। ठीक सै, तो तू अपना काम चला ले, हैं? ठीक है माँ। पानी देख लूं, दिखा पानी आ रहा हो तो। माँ। हाँ। थम एक बात बताओ मन्ने। हाँ। सारे घर का राशन खत्म हो रहा है और थमने वा पलसण के रुपये जो आए हैं वे सारे उसते दे दिए। ये अनुज ने जरूरत थी, उसने काम पर तो मिले कोनी, तो मन्ने उसते पकड़ा दी पेंशन। सही है माँ, हमने तो जरूरत कोनी होती, हम तेरे पे कद्दे भी रुपये मांग लें ना, जब भी नू कह देगी कोनी, और वो कद्दे भी रुपये नू कह दे ना कि माँ मन्ने जरूरत सै रुपया की, पट पकड़ाओगी उसने काढ़ के ने। ये तो घर में खर्चा कोनी के, वे पीसे थारे ऊपर लाग गए हैं। और अनुज कौन सा बाहर फेंक का होगा, उसने चाहिए थे किसे काम खातर तो दे दिए। और रही राशन की बात, राशन लिया होगा उसने कही है जब। हाँ माँ, आ लिया राशन तो, बेरा है जिसा आवेगा। इब हमने तो नू हाथ फैला फैला के मांगने पड़ा करेंगे तेरे पे रुपये। ये तो क्यों हाथ फैलाओ थम? थमने के कोनी मिलता? सब के में मिला है आगे आगे। हाँ, सब के में मिला है, क्याहें की कसर कोनी रहती। कुछ मांगना हो, खाना पीना हो तो वो मांग के लेवां, कुछ ना मांगना हो वो तो बिना मांगे मिले जावे है। जुकर थारी गाली एक बार रही बड़सर, वा सुना दे है। फालतू की बात बनाने लाग रही तू तो ये, ठीक? इसी कोई बात कोन्या। मैं ए फालतू की बनाऊं हूँ माँ, असल में मैं ए फालतू हूँ इस घर में, तो बात तो आप ही फालतू बनेंगी। तेरे तै कौन कहे तू फालतू सै? थम अपना अपना मान रही हो, थारा घर सै, ढंग से रहो। तो माँ हम तो ढंग से रहे हैं, तू ढंग से रहन तो कोन देती, तू सारा का सारा अनुज का देन लाग रही है। तो अनुज कौन सा अकेला रहे है घर में, थम भी तो गैल रहो हो, खाओ कोनी हो इस घर में। इब थारा छोटा बेटा तो बाहर जा रहा है, तो मन्ने क्याहें की जरूरत ना पड़ती के? तो के चाहिए इब मैं बार बार मैं मांगू, तो मैं एक आधी बार तो थारा भी फर्ज पड़ता होगा अक ले छोटी बहू ने दे दूं जाकर ना, कदे उसने शर्म आओ मांगती हाणा, कदे वा ना कवे। पर उनके तो एक बार चाहे वे कहो और चाहे ना कहो, ले बेटा ले जा, आड़े तो धन की तिजोरी खुल रही है। बिना बोले ना थमने सब किमे मिल जा है। अरे रही उसकी अनुज की बात, अनुज बड्डा है, जिम्मेदारी समझे है सारी, ठीक? सही। तू अकेली के के कर लेगी? हाँ, एक वो ही है इस घर में जो जिम्मेदारी समझे है, वो तो बाहर नुए पड़्या है, फिर नुए धक्के खा खावे है। तन्ने लागे है, तू ना सोचे इन बातां ने। मन्ने तो सोचण पे थम मजबूर कर रहे हो, और जब यो चाल रहा है ना यो घर में यो सिस्टम है, यो ठीक ना है माँ, किसे दिन घर पड़वा लेगी तू। तो कौन सा सिस्टम चाल गया? थम में बेरा नी के के सोची बैठी हो, मैं तो अपने हिसाब तै चलाऊं हूँ घर ने। बेरा नी के दिमाग खराब हो रहा है इनका, वा किमे सोचे है या किमे सोचे है, बता मैं कौन सा अपनी छाती पर धर के लेके जाऊंगी, सब किमे पूछ रखे मन्ने तो। अरे भागवान उठ ले, ले देख। के प्रसाद देगा? 3000 रुपये ल्या, देख माँ ने दिए। इन तै के कान ताते हो, 3000 रुपये ले आया, इस तरह बता दूं 30,000 ले आया हो। और ढंग की नौकरी देख ले, गुजारा हो जाएगा तेरा, नी भीख मांगेगा एक दिन, कटोरा लेकर दिखा दूंगी। इब के कर रहा है, कर ढूंढण तो लग रहा है मैं नौकरी। ढूंढण तो लग रहा है, जब तो कख सीख्या कोनी। भागवान तो खाण ने पड़ा, हमेशा उल्टी पड़ा। उल्टी तो साची पड़न लाग रही हूँ, करम फूट गए मेरे, जो तेरे ब्याही आगी मैं। कुछ ना आण तै कुछ तो है रे, लइया तो पकड़, कुछ तो काम चलेगा। इन तै किम्मे काम कोन चालै, दो दिन में चट हो जाएंगे ये तो। पढ़न के टाइम पे तो गालां में गट्टे भिड़ांदे हांडे गए। क्यों, दो दिन में क्या करेगी? 3000 बहुत हो हैं। तो 10 दिन में चले जांगे, और बड़ा कुणबा सै। मण मण खा है, धड़ी धड़ी खा सारे। क्या हो गया? फिर जुगाड़ कर लूंगा कड़ी ना कड़ी ते। हाँ, जुगाड़े करता रहिए, कोई ढंग का काम ना करिए। इब क्या करूं, ढूंढण तो लग रहा मैं, इब मैं कड़ै माथा मारूं। तू नू चाहे एकदम तेरे 50,000 की लॉटरी लाग जा, पर वो काम कोनी होवे। शुरू में 7-8 हजार तो लागेगा ना, जब जाके 15,000 की ते 20,000 होगी। कदे स्याणा बण रहा हो। बता रे भाई। कित्ते भी काम कर सका है, काम करणी है ना, कमी कोनी होंदी काम की। फिर जाऊं तो हूं मैं ढूंढण। किते भट्ठिया पे लाग जा, दुकान पे लाग जा, आदमी 70 मजदूरी कर सका है, जब उसने कमा के खाणा हो तो। भागवान, मिल जाएगी नौकरी, मन्नै कर रखी है तीन चार जगह बात। तेरी बात बात होवे है, पर कदे तो नौकरी मिलदी कोनी। घुमाई जा गोल गोल बातां ने। तू अच्छी लगाई है, बता भाई। अच्छी के? कदी साथ भी दे दिया कर, तो वैसे खांडणे पड़े तू मेरे पे। साथ दे रही हूँ ना, जब बे आड़े पड़ी हूँ, नी कदे की अपने घरां चली जांदी, तेरे बरगे ने लफंडर ने छोड़ के। फिर कदी मिठा भी बोल लिया कर। मिठा बोलण के काम करे, कदे अपनी कमाई थमा दे मेरे हाथ में। अरे कर तेरा ही ला, इधर तेरे देने लग रहा मैं। माँ तै मांग के ल्याया है? चाहे कड़ी ते ल्याऊं, पर देण तो तेरे ते लग रहा मैं। तेरी मेहनत की कमाई ले तू, पसीना की, उसने चुचकारूंगी। वो भी आ जाएगी, वो भी टाइम आवेगा। वै चाहे तू 2000 ल्याके भी देगा ना, उसने भी धरूंगी ठाके मैं। चल तू यहाँ तो पकड़ ले। ये तो भीख मांगे हैं। आगे पाछे माँ के पल्लू के जाके बंध ज्या सैं, माँ कद लग दे देगी थमने? मर जाएगा तो कल फेर, फेर कड़े तै के करेगा? काल बालक चिड़क भी होंगे, के खर्चे कोनी होंगे? वैसे बैठ गया नू। और तक मैं अंदा ना जा। कह तो दी मन्नै, ले यहाँ पकड़ तो। मैं इन्हें चाटूंगी अपने संभाल, मन्ने के करना है, काट तू ये खर्चा। ना राख फिर मन्ने के। नून मिर्च ले आओगा ने एक-एक रुपये तै, तो बेरा लगेगा कितना का खर्चा बैठा महीना में। ले ऐसे 3000। हे भगवान, साची में यार पैदा हो रही है, क्याहें का लखण कोनी। ए निशा, बाहर ने आ। बेलखणी, म्हारे करमां में धरी थी। के हो रहा है? इस पर तो तेरा भोभा फोड़ दूं। अच्छा, सुन्नी मान रही है के? दिखा ये वाइपर मारूंगी सन में ठाके ने, भोभा फोड़ दूं। वाइपर ने तो पाछा मारिए, के नुए मांज्या कर के भांडे ने। मैं तो साफ धो के गई थी, ठीक सै, मेरा कसूर ना है इसमें। जब कोई आके देखे तो के देखेगा, अक क्यां का लखण सै? ए बेबे, यो सारा लखण तन्ने तो है, मन्ने तो क्याहें का लखण कोनी। ठीक सै। आराम तै तेरे तै बात करी है, उसका जवाब दे दे। नू नी मांज्या कर, ढंग तै मांज के धर दिया कर। यो आराम से बात रोटी पावांगे, इसे में खावांगे, या धूल मिट्टी लाग रही क्यूकर है। तो या तेरी आराम से बात थी के? आते के साथ परात मारूंगी सिर में। जिसे बोलेगी ना उसे सुनेगी, ठीक सै। और मैं आराम तै कहूँ, मैं साफ धो के गई थी, इसमें मेरी गलती ना है। अच्छा, तो मेरे हर एक काम में नुक्स काढना हो। क्या करे, चेप्या तो है, कहने का मतलब यो तेरा। ना मन्ने चेप दिया। तो मांज्या तो तन्ने था, ढंग की जगह पर धरा रे, रसोई खुली छोड़ के जा रही, वो सारा रेत पड़ गया। सारी जिम्मेदारी तो मैं रखूं हूँ, और तो कोई है कोनी इस घर में। इसा क्या करे तू जिम्मेदारी रखण ने? के काम करे सै? एक बर्तना की कही थी तेरे ते, वे तेरे पर ढंग तै कोनी मंजे। ले बेबे, अगर तो सारा काम करवा लेगी, फिर नू कहोगी एक बर्तना की कही है। मैं घेर का सारा करे ही, और देख पोछा मार रखा, तो किते ना आंधी चल रही है, बर्तना में क्या रेत बड़ गया। भीतरा का देख ले, रेत कोनी बड़ रहा। देख ले। और तन्ने ना बनना चाहिए होगा, मौका चाहिए होगा, कच्ची मैं इसकी गाल ला जाकर सींग फंसाऊं। तड़के तो देखो होगी के शुरू? माँ। शर्म कोनी आवे? या देख, तेरी छोटी बहू के परात मांजे उड़ी। रोटी बना ले, इसमें खा ले रेत। ए, इसने तो सही है मांज राखे थे, हैं? पर मांज के रसोई में ना धरे, ठीक है, आंधी चाले थी। सुन ले। जब माटी की होगी। हाँ, तो रसोई में भी धरया कर बर्तना ना मांज के है, बाहर कोन छोड़्या कर खुले में। बाल्टी में तो काढ़ काढ़ के सीधे रसोई में धर दूं, फिर कह दिए खाचा कर दिया। ए, तो तू भी धर सके थी, इसने मांज दे, तू उठा के धर दे। हैं, जिसका काम वो करे। घेर में तो आई थी, इब रोटी पोण खातर मैं तो आटा गूंदू और जब देखी मन्ने तो परात की हालत है। हमने तो छोटी छोटी बात चाहिए कलेश करण खातर। कलेश मैं कोनी करूँ माँ, और ना मन्ने कलेश अच्छा लागे रोज रोज, मैं तो थक ली खुद। और पर तेरे तो बता दी है, इब पार कोनी पड़े, बेशक म्हारे भांडे ने न्यारे कर दे। हाँ माँ, कर दे न्यारी, फायदे में रहेगी। इब तो ये दो डोबरे मांज तो दूं थी, इब ये डोबरे भी ना मांजू, खा के नुआ पटक के जाऊंगी, अब ना मांजेगी। मैं कोनी मांजू, मेरी बाट ना देखिए, अब अपनी मांजूंगी, खाऊंगी वह। हाँ, तो मेरी भी बाट ना देखिए और मेरे आगे ल्याके ना दिखाइए कि इसे मांज रखे हैं। ए, थम न्यारे किस तो होगे, नू तो बता दो मने। किस तै के हुआ थे न्यारे, आपसरी में होवांगे। अब तन्ने भी जब सबर आओगा, एक आधा का सर पाट लेगा। ए, तम न्यारे तो बाद में होइयो, पहले सिरे फोड़ ले एक दूसरा के। यो काम होंदी वार कोन लागे माँ, बहुत नीड़ा आ लिया वो टेम, देख लिए थे। हाँ, नुए पाट जाएगा सिरे, मैं तो सुन्नी हांडू हूँ, मेरे तो हाथ है कोनी। ए, थम डटोगी के ना? हो जाइयो न्यारे। मैं छोरे तै बात करूंगी, ठीक? आन दे उसने। माँ, तू चाहे किसे तै बात करे, पर आज इस घर में है ना, दो घर होवेंगे। ठीक। काढ दे भीत। ए, ठीक सै, चुप हो जा इब। इब्बे काढ दे इसके खातर तो। तो चल ना, चल ना, जा सीधी अपने भीतर। थोबड़े की। तू तो बड़े सुथरे थोबड़े की है ना। भीतर हो ले। हाँ, तो उसने कोनी कहवे माँ तू। ए, तू जा ने, किस किस ने कहूँ मैं? जा ने। करनी पड़ेगी बात। भाई, कमर भी दुखे है, देख, रोटी कित गेर राखी इन बहुआं ने, नू नहीं गां ने पकड़ा दूं। अरे, ईंट भी लगानी थी। भाई, राम राम। अरे, राम राम बेटा। और ठीक है ताई? के ठीक सूं रे, आज संग कोन्या मेरी तो। के बात होगी? अरे, कमर में दर्द हो रहा है। ताई, तू कह रही कमर में दर्द हो रहा है, इन ईंटां में बड़ रही है। तो बेटा, घर में तो काम करना ही पड़ेगा, हैं? वो तो बात ठीक है ताई, कई दिन हो गए तू दिहाड़ी पे ना आई, वो ठेकेदार पूछे था। हाँ। बोला जो ताई ना आंदी तो दूसरी ने बुलाऊं। ना, ना, मैं आऊंगी, बस मैं खाली एक दो दिन का आराम कर लूं। देख ने, ये ईंट बाहर ने पड़ी थी, मैं खाली लगा दूं, हैं? मगर ठा ले गया तो कोई। वो बात तो सही है, फिर मैं ठेकेदार तै बोल लूंगा, एक बार मैं जाकर देख आऊंगा। मैं तो कह रही थी, तबीयत सी खराब होती ताई की। अरे, मैं आऊंगी, हैं? थोड़ी बस आज संग कोन थी, ना तो मैं आ जाती। काम करे बिना काम थोड़ी चाल्या करे। वो तो बात सही है। चलो कोई नहीं ताई, आराम से हो जाएगा, ये तो आराम कर लें, ये तो होंदी रहेंगी। ना रे, ये भी लगा दूं साइड में, तन्ने बेरा है, अपना ब्योंत इसा ए सै, आ जाएंगी काम में, हैं? इसी चक्कर में तो ताई मैंने अब तक ठेकेदार को रखा, मैं ताई का जुगाड़ भी ऐसे है बेचारी का, मेरा जी नहीं लगता ताई तेरे बिना। अच्छा रे, आऊंगी तो जरूर, हैं? चल ठीक, आ जाइए ताई फिर, हैं? ठीक सै बेटा। मैं कह दूंगा ठेकेदार तै, मखा आएगी ताई। ठीक सै बेटा, कह दिए। ठीक है ताई। के करूं, काम तो कर लूं, आराम भी तो हो जाए एक बारी। कोनी, इन ईंटां जचा देवां ना, कोई सी ध्यान नहीं देवे। मैं तो किमे तो इन बहुआं ने मार दिया, ठीक है, किमे बीमारी ने मार दिया, बेरा नहीं। मेरी ये के करे है? भाई, लाग रही थी इन ईंटां में, मखा जचा दूं। ठीक सै? हाँ, ठीक सूं भाई, तू बता। ठीक है, आ जा। सारी हाण काम का लागी रह बावली, जब देखे जब। तो के करूं? एक बात ठाली रह लिया, तो दो बहू आ रही तो बावली। भाई, बहू तो आ रही है, फिर वे अपना काम करे हैं, मैं अपना काम करूँ हूँ, नू ठाली बैठे काम थोड़ी चाले है। एक काम कुम दिन में चली जागा, कोई दुख तकलीफ तो ना आता ना, अपने भाई ने बता दिए बावली। भाई, दुख तकलीफ के होती मेरे, बस थोड़ा कमर में दर्द है। अरे फिर दिखा लिए डॉक्टर के? दिखा लिया, इलाज चालण लाग रहा है। अच्छा। अरे भाई देख, तू आ जाया कर, बेरा लेता रहा कर, मेरे और कौन सै, तू ही तो सै। ए, वा बात कोनी, माड़ा रहा तो कोनी, मंगा ले बेबे तो फेट आवा चलते चलते। मैं कई दिन हो गया आऊं तक, कई दिन का था मैं, फिर मंगा ले नू जाऊंगा ना, उस दिन बाण धोरै भी जाऊंगा। चलो, अच्छा करा। हाँ। आजा नीचे बैठांगे, चा चू बनवाऊंगी। बनवा ले बे। और तू सुना भाई, तू ठीक सै ना? हाँ, दाऊ ठीक सूं बे, मैं तो कति। बढ़िया है। निशा है? ए भगवान। ए बहू, ए सुणे है के तन्ने? हाँ माँ। ये तेरा मामा आया है, दो कप चाय बना दे। बनाऊँ। राम राम मामा। राम राम लाडो। ले बेटी, निशा। और मेरे भाभी और बालक ठीक सै के? गाँव मौज में जो सारा परिवार भगवान की दात है। मधु ए, ए मधु, कोनी सुणै। ए परेशान, लिकड़ ले बाहर। क्या हो गया? क्यां तै अलख पाड़ै है? अलख तो बाद में पाड़ूंगी, ले। यो झोला पकड़ और मामा आ रहा, जाकर ने चा बना के दे आ। पकड़ ले। जब झोला ए तेरे ती पकड़ा दिया तो चाय की घूंट भी तू पकड़ा आ। तेरे ते कही सै माँ ने बनाने की? मेरे ती जै कही होती ना तो रुक्का मार दे रे। घणी स्याणी ना बणे, अपना काम मेरे पर थोपै ना। मैं कोई काम ना थोपती, मन्ने तो तड़के पहले ही कह दी थी, अक ना तो कोई काम करूँ और ना किसे काम का हाथ लगाऊं। हाँ तो तन्ने नहीं करना तो मत कर, मेरे ती क्यां तै ऑर्डर देण लाग रही तू, वा बता ने। तेरा मामा आ रहा है, तेरी माँ ने कही। तेरा के लाडर लागे साई मामा आली चाल के? अच्छा, मेरे तो जो रिश्तेदार जब लागे ना, जो म्हारे हाथ में वा पिलसण आती हो, जब तो सारा अपना भोबा भर लियो। जब पिलसण के भोबा भर ले, के बोलण लाग रही तू? हाँ, सही बोलूं हूँ। उस पिलसण में तै ना तू भी चढ़ै है, तेरा लोग भी चढ़ै है, कदे स्याणी बण रही हो। हम तो उसमें तो फूटी कौड़ी भी कोनी लेते, आते के साथ माँ के आगे हाथ फैला दे, दे दे माँ रपिये। तू कोनी फैलाती, इतनी भोली ना बणे, ठीक सै। नीचे नीचे कुएं खोदण आली लुगाइयां में तै तू, कदे स्याणी बण रही हो। ना, के कहना सारा बेरा तू। के कहना चाहवे तू? एक तो ना दूर रह के बात। इस हाथ ने नीचे कर ले, ठीक सै? बता दे। छोड़ इस हाथ ने। तन्ने मैं तेरी चुटिया पाड़ दूंगी। तू पाड़ के दिखा चुटिया। ए, ना, ना, तू पाड़। मैं नू कहूँ तू डट जा। ना, ना, डट जा। नीचे गेर दूंगी धरती में। गाड़ के दिखा। खोद के तेरा कुआ, हाँ। ले, कुआ तो आज तेरा मैं खोदूंगी। नहीं, डट जा, मेरी भाभी रानी। भाभी रानी की, तेरी मैं बताऊंगी ना। आज तू आ जा, आज आ गई ना तू। आज फंसी वो क्या मैं? तू फंसी, चल। मैं कोनी फंसी। मारेगी के जी तै? जी लिकड़ जा तो अच्छी बात है, और जी भी तो कोनी लिकड़ता तेरा। अरे, छोड़। चल, मैं बताऊंगी तू ना, मुंह कोनी मन्ने। पड़ नीचे ना, पड़। एक थप्पड़ भरी। तेरे फिर मार। मार दिया, मार। ना, ना। के बिजली पर रे थारे ब? देख ले इधर, जी तै मार गया मन्ने। क्यों? ये जी तै मारेगी मन्ने। शर्म कर ले दे, मामा खड़े सर पे। तन्ने तो बड़ी शर्म कर ली ना। ये मन तो तुम मामा दोनों शर्म कर ले। देख सी के लागी मामा, अरे जीण मरण का काम हो रहा है ढूंढ में। इसी सी आ जा ना भाला। तेरे जिसी आ जा ना, उस घर का नुआ सत्यानाश उठा करे। भाई, मेरे तो जीना हराम कर रखा है ना। चुप हो जाओगी के? क्या चुप हो जावा? यूं तो देख लो, कोई आ जा है। असली नाश तो तेरे कारण हो रहा है। ए! मेरे कोनी कर दिया हमने। आंगली करने की जरूरत नहीं है, हमारी बात करा। ठीक सै मामा, हाथ कर देंगे। तन्ने तो कही थी हमने न्यारे कर दे, पर ना, करूंगी बात, करूंगी बात, कर ले, किससे करेगी? ए, मन्ने नू तो बता दो, थारे किस बात पे सींग फंस गए? सींग तो इस बात पे फंस रहे सै माँ, आके आराम तै इसतै नू कही थी, "चाय बना दे, मामा आ रहा है," पर ना, या तो पड़ रही झोटी की ढाला, सिर पाई सै ना। क्यों बनाऊं मैं चाय? जब तेरे ती कही थी तो मेरे ती क्या तोड़ रही है तने? देख ले बे, देख ले बे। तू बना देती, क्या हो गया? तो इस तै कहती तो इस पे कौन सा बिजली पड़ गई माँ? तो तेरे पे कौन सा पहाड़ टूट गया था? हाँ, टूट गया था, कोनी करूँ मैं तो कोई काम। हाँ, तो मैं नहीं करूँ। ए, डट जाओ, डट जाओ, मैं तो चाय पीने की टाल कर दूंगा सारी। मेरे बाबत मत लड़ो अपने घर में। भाई, तेरी चाय बाबत ना लड़ते ये, इनका तो रोज का काम सै यो। क्या लड़या करो ये तुम? बता दे बेबे, सुलह देणा करेगा, बाण पतो होया कोनी, भाई करेगा। भाई की के बात सही है? मामा। कि मैं तो बता के जाऊंगा, थारे हक की बात है। हाँ, तो हक की बात या सै, 100 बार मेरी माँ तै नू कह लिया, कहूँ न्यारे कर दे, हमारे न्यारे डोबरे धर दे, कोनी पार पड़ती म्हारी एक दूसरे गेला, पर ना समझ में कोनी आवे इसका। कर दे न्यारी जमीन नहीं, या तो जब करेगी, जब एक आधी मुंह काण हो लेगी ना इस घर में, जब न्यारे करेगी, इतना कोनी माने अभी मत्ता। मुंह काण के रोण आला कोनी बचेगा कोई। देख ले भाई, तू खुद बता, किस तै न्यारे होंगे वे ये? छोरे आ जा ना बे, बतला के न्यारी ना दोनों न्यारी कर दे, थोड़े दिन में ना बेरा पाट जा, न्यारे होके के कमा लेंगे ये। हमने ठीक। तो मामा सारा बेरा लाग रहा है, न्यारे में के कमाया जागा, साझे में के कमाना लाग रहे हैं। या है तो गलतफहमी सै इनके, इन्हें मैं अपनी पिलसण भी दूं, अपनी कमाई भी दे दूं, फिर भी नहीं टिकते ये। और छोरे देख, छोरे किम्मे नहीं कहते, इन्हें का घणी जबान लाग रही है। के कहवे, माँ पिलसण म्हारे तै देवे, इन तै देवे सै, इनका बोबा भरे सै तू। ए, एक तो है ना, हाथ उठा के बात मत करे, ठीक मैं तो नुए करूंगी। तू नू बता, 3000 रुपया में के पूरा पड़ जाएगा हमारा? ना पड़ गया। ना पूरा पड़ता तो क्यों मांग्या करे फिर? आए महीने नू कह देगा, अगले माह दे दे, हमने रुपया की जरूरत है। हमने तो मामा रुपया की जरूरत होती है कोनी। नुए मांगांगे, और तू तो नुए भलेगी देख देख के। ये जो मिलना है, फिर तम मन्ने दे है या। तो मामा, मेरी माँ का फर्ज 3000 दिया, 20,000 कित तै ल्यावे? तो मामा, मेरी माँ का इतना तो फर्ज बनता होगा, बराबर बराबर दे दे। दे दिया करे मामा। सारी तरिया कह दी इस माँ तै, इस कलह का एक के इलाज है। अर बेरा इस बात का, पर अगली इस पर अमल नहीं करदी, हम के करा? तू के इलाज है, तू बता। न्यारा कर दे, न्यारा। समझ में कोनी आंदी के? 20 बार तो ही कह लिया हमने। तो भाई तू बता, मैं छोरे तै बिना पूछे न्यारा कर दूं के इनने? छोरे के म्हारे तै न्यारे चालेंगे? भाई म्हारे हैं। तो मेरे न्यारे मतलब यो है कि मेरी बाहण मां ने न्यारी करना चाहो तुम अलग अलग होकर ने। किम्मे समझ मामा। यो ही दुख सै इनके, और दुख के सै? 3000 तै तो रुपया, इका काम आराम तो चला कर रहा है, इका भाई जीवै मरया ना। हाँ, तो ले जा, खा ले जाएगा झंडा थोड़ी ना। इका घर से लेके क्यों जाऊंगा? हाँ, तो अपना घर में काम चला लेगी मेरे। हाँ, आ लेण दे छोरा ने, करवा दूंगा बेटी थारा फैसला मैं। ठीक। तो मामा हम किम्मे ना करवाओ, बोलन बोलन के हो। कोई बात ना मेरी बेटी, मुंह का थप्पड़ थोड़ा है फर्क, आ लेण दे बड़का ने। यो थप्पड़ तो मामा लागा लिया। तम ना आप बेरा पाट जाएगा, न्यारी होए पाछे। चक्कर होएगी मेरी। ए, तू चाल ले ना, किम्मे कोनी कर रही है। ठीक सै। अरे न्यारी होए पाछे बेरा पाट जाएगा। हाँ, ठीक सै, हमने बेरा ही पाटना है। और देख, देख, देख। देख। नखरे कोनी। नखरे के। बहू बेटियां तै कुकर बतलाया जा रहा है। सब मने सूर सै। भाई, छोड़ दे ना। छोड़ दे ना के, मन्ने ना बेरा, तेरी इतनी बेइज्जती करे ये बहू। मैं तो मंगा ले, मेरी बाण की सेवा होती होगी। और इस सेवा इन्हें क्या का लखणे सबके मत नहीं पलटा दिया। कोई बात कोनी, मेरे ही बालक सै। कोई बात ना, वा बात तबे मन्ने बेरा है कि तन्ने बेरा है। ठीक सै, आ जा, ले मैं चाय बनाऊंगी, तू बैठ। वो कोनी, देख लेवा, आया की बेइज्जती और कर दी। माँ, निशा। जाए कोई करना है। निशा। कौन आ गया? कितनी बार हो गया आवाज मारते नै। ओहो। फिर आवाज मारते नै, तेरै नू ना दिखता के ऊपर कुंडी लाग रही है? मैंने सोचा अंदर तै लाग रहा है। टूटा पड़्या सै यो। यो किस तरह टूट गया? अरे काम करूँ थी, कौन सा ठाली बैठी थी मैं। चल अंदर, बाहर ना खड़े होकर रुक्के मारण लग जाएगी। ले बता, आया हो, चल अंदर। रुक्के दिखैं मेरे तो। गर्मी इतनी हो रही है। नू ए आवै है, जा एक गिलास पाणी तो ल्या दे। हाँ, नौकर छोड़ के जा रहा है, पाणी ल्या दूं। नू तो ना दिखदा तन्नै, बाहर तै आया हूँ। तू भला मन्नै नू बता, मन्नै आज फोन करया था के, तू झोला ठा कै आज आया? बेरा है मन्नै, के कहाणी है, फोन पे के कहोगी? हाँ, कहाणी लागै तमनै तो मेरी। ये क्यों बड़बड़ कर रहा है? जा गिलास पाणी प्या दे, गर्मी में सम सांस हो रहा हूँ मैं। पाणी तो प्या दूंगी, पर पहले मेरी बात सुन ले। मैं इस घर में ही और ना रहूं, तेरे ते पहला भी कही थी मन्नै। और कित रहोगी तू? जित तू रहेगा ना, उड़े रहूंगी। गेला लेके चालिए इबकी बार मन्नै। मैं भी उरे हूँ फिर, छुट गई कंपनी, कंपनी। छुट गई ना, क्यूकर छुट गई? और बस बंद हो गया काम उनका, ठा दिया फिर। तो नू क्यूकर ठा दिया? काम नू क्यूकर छूट सकै है? प्राइवेट नौकरी है, सरकारी कोन्या। मेरे बाप की कंपनी है ना है वा, भाई लाग्या रहूंगा। हाँ सही है, तेरी ऊं नौकरी छूट गई, अड़ै माँ ऊं घर तै काढण नै हो रही है, उस बटरसर का राज चल रहा है अड़ै। क्यों, माँ के कहवै है तन्नै? के कहवै है, के ना कहती, कहती है तो कोनी कि मैं, यो ही तो कसूर हो रहा सै। सारा दिन लड़न का काम है थारा, और थोड़ी है कुछ। अच्छा, हम लड़ां के? मैं लड़ूं के तेरी माँ गेला? मैं सींग फंसाऊं हूँ, और तो इस घर में कोई सै कोनी। तन्नै भी आते के साथ मेरे ते सुनानी। तू मेरे ते नू बता दे, माँ कित है? मेरे पे पीसे खत्म हो रहे हैं, माँ पे तै लेऊंगा थोड़े बहुत। हाँ, ले ले, गिन नहीं देवेगी तन्नै रुपये। क्यों? सारे उसका अनुज का देण लाग रही है। एक रुपया मेरे ते तो देती कोनी, तन्नै देवेगी। अनुज का क्यों देवै है, वो कमाता नहीं? हम्बे कमावै है, मांग ले नै, जब मिल जा तो मैं भी आड़े बैठी और तू भी आड़े है। जा तू एक गिलास पाणी ला दे, और फिर मैं माँ धोरै जा के आऊँ। हो गए उसके खाते में थोड़े बहुत, जरूरत है मन्नै। तेरे धोरै धरे हैं के? देकर जा रहा है। अगर माँ देती होगी। हम्बे देवै है, मैंने तो तिजोरी भर ली अपनी, दे दे का नहीं, इतने दे रखे मेरे तो सामण में कोनी आ रहे वे। एक महीने की वो सैलरी नू ही रह गई ओड़ै, इब बेरा नी वो कद नै ट्रांसफर करेगा खाते में। चल जा तू गिलास पाणी ले। सही है, मेरे तो नुए करम फूटने थे, भला इनकी सुनन लाग। अरे जा बग जा, बड़बड़ ना करे, नू देख ले, परेशान हो रहा हूँ मैं। थारी तो परेशानी परेशानी होगी, म्हारा तो किमे कोनी। हे भगवान, देख, राम बरसण हो रहा है, मैं इस खाट नै भूल ही गई। ले ठा दूं साइड देसी। बहुआं की वजह तै दिमाग कितना खराब। माँ। अरे प्रमोद। और ठीक सै के? हाँ, ठीक ठाक बेटा। किधर जा रही थी तू? मैं सावित्री कान जा रही थी। बता, मैं तन्नै कद का देखण लग रहा था। आजा बैठ जा। हाँ रे, इतने दिनां में चक्कर मार, के बात, भूल गया था के हमनै कती? ना माँ, भूल नहीं गया था, काम का जोर हो रहा था। अरे वो कंपनी ये छूट गई। अच्छा उसका रे। और पागल बना दिया उसने। वो सैलरी लाग गया नू, ना सैलरी दी। अरे बेटा, न्यू क्यूकर? जब काम करण लाग रहा तो सैलरी तो देणी थी उनने। के कर सका माँ फिर, वो कंपनी आला ही भाज गया। और जिसकी कंपनी थी उसी का नहीं आता पता। और किसी की 2 महीने की रुक गई, किसी की 3 महीने की। शुक्र है मैं तो एक ही महीना होया था लगे नै। बेटा, लोगां का आ रहा है बेईमाना, काम तो करवा ले हैं, पीसे काढ के देवे कोनी। बस माँ, मेरा तो जी नहीं कर रहा कहीं भी काम करने का, ना किसी पर विश्वास रहा। बात तो तू ठीक कह सै। आजकल मैं नू कहूँ था माँ। हाँ। वो मन्नै पीसे की जरूरत पड़ेगी थोड़े से, और खाते में तै कढ़वा कर दे दे। बे खाते में के बच रहा है? किमे भी कोनी, खाली पड़्या खाता तो। क्यों माँ, पिलसण आवे 3000 रुपए, और दिहाड़ी पर भी जावे तू, फिर भी खाली पड़े। अरे पिलसण भी घर में ही लाग जा है, और दिहाड़ी बीच में छूट भी तो जा है। बीमार कितनी रही हूँ, तन्नै बेरा है। अर वे पीसे भी घर में लाग जा है। रहण दे माँ, घर में लाग जा है। वा निशा कहवै थी, अक उसते दिए तन्नै अनुज ते, उनते देण ते ही तेरे पे पीसे है। बेटा, मेरे खातर दोनों बराबर सो। बराबर ना है माँ, मैं तो जितने बार मांगू ना, तेरी ना ही होवै है। अरे थारे हो के गया दिमाग में, मेरे धोरै किमे है ही कोनी। मैं माँ, जरूरत सै जिब ए मांगू हूँ मैं। तो मैं कित तै देऊँ भाई, होते तो तन्ने भी दे देती पीसे मैं। पहले मैं काम करया करदा, बता, तेरे पे तै पीसे मांगे हों मैं? ना, कदे कोनी मांगे। फिर मैं कित तै ल्या के देऊं? बस माँ, रहण दे। घरवासा भी तो लाग रहा है मेरे गैल, हैं? घर में लागे है जो भी आवे। वो भी तो कमांदा होगा बडला। सारे घर में तेरे खर्चो है माँ, मैं भी भेजू निशा धोरै। अरे, वा तो नू कह दे, मेरे धोरै किमे कोनी बचा, उसतै पूछ ले ना कित गए। अर उसका अपणा भी तो सामान आंदा होगा माँ। ठीक सै, हम यो तो बड़ा भी करां, तेरे तो भी दिहाड़ी पै जावां, फेर नी पीसे। तो मैं किसनै कह दूं? रहण दे माँ, ना देणे हो तो नाट जा। ले बोल, मन्नै दो बात कह के चला गया। अरे मेरे पास तो सैं कोनी, कित तै दे दूं काढ़ काढ़ के, के मशीन लगा रही हूँ मैं, बणा बणा के दे दूं उन्हें नोट। बता, सारे डिब्बे खाली होए पड़े हैं, एक भी मसाला नहीं रह रहा, ना इलायची रह रही। अर फेर इन्हें चाह, सब्जी, सब कुछ मसाले की चाहिए। बना दो इनकी चाह। तेरे में क्या आग लाग गई? बहुत बढ़िया। खा लो पकवान। सापड़ गया सिलेंडर, इब देखूंगी इसने कौन भरवावैगा। कसूता ए काम हो रहा है भाई इस लुगाई का। रे सुणै सै के? सुणै सै मन्नै तो, दोनों कानां तै सुणै है रे। कद का कह था तेरे तै एक कप चाह का ला दे, तन्नै नू बेरा मैं बाहर जाऊं हूँ, किते काम धंधा मिल जाएगा। हाँ तो देख आ फेर, कोई रोक रहा है जाण तै घर नै? खाली पेट चले जाऊं, आके खा लूंगा मैं रोटी, तू चाह ला दे सट देसी। मेरे गाड्डा में बुड़के मार ले, चाह ल्या दे सट देसी, कड़े तै ल्या दूं, सिलेंडर सापड़ा पड़्या है। ना थारी रसोई में चीनी रह रही, ना पत्ती रह रही, ना चून रह रहा, क्यां में सेकूं थारी रोटी? तो कित गया राशन? मैं खा गई सारे राशन नै, मन्नै कर लिया वो हजम, कड़ै गया राशन? एक तो इतनी जोर की ना बोल्या कर, ना तो कान के नीचे ऐसा मारूंगा, भीत में पड़ेगी जाके। हाँ, बस या ए कसर रह रही थी, अब कान नीचे धरने हैं, और तो कहीं पे पार बसै कोनी तेरी। रे मेरे सिर में दर्द हो रहा है, तू रहण दे। ये बता, कड़े तै ल्याऊं राशन मैं? कड़े तै के ल्यावैगा? माँ तै कह जाकै नै, अक राशन खत्म हो गया। माँ धोरै के नोट धरे हैं, कल गया था, नाटगी, पीसे कोन्या उसके धोरै भी। हाँ तो ना माँ पै रपिये हैं तो के हो गया फिर? उस बटेसर नै कह दे, वो भी उसनै ओटी थी, अक मैं ले आऊंगा सारे घर का राशन है। अच्छा, नू कही थी उसनै? हाँ, कही थी, जब तो बताऊं सूं तेरे तै, नी मन्नै सुपने आवैं थे के? कित सै माँ? मन्नै ना बेरा, बाहर बैठी पावैगी, और तेरी माँ नै किमे काम भी सै के? माँ। हाँ बेटा। के हो रहा है तेरा? राशन कोनी, मैं नू सोचूं थी दवाई ले आऊं जाकै नै। दवाई तो ले आओगी। हाँ। और राशन भी खत्म हो रहा है घर का, ना सिलेंडर, ना आटा, ना चीनी, ना पत्ती। अच्छा रे। और नी, सब बतावै थी, अक अनुज कहवै था मैं ले आऊंगा, तन्नै उसतै पीसे दिए होंगे। हाँ, दिए तो थे, वो नू बोल्या मैं ल्या दूंगा सामान। तो कह दे माँ, कद नै ल्यावैगा? अनुज, ओ छोरे। सारा खत्म हो लिया माँ राशन। अरे कही तो थी मखा रै टाइम तै ल्या दिए पीसे। कहे का कोई असर भी होवै सै माँ? आए नू क्यां तै बोलण लाग रही है, और काम भतेरे हो जा हैं। हाँ माँ। अरे तेरे तै नू कही थी राशन ल्या के दे दिए टाइम तै, के बात है? माँ, जिस पर तो पैसे लेणे थे ना, हाँ। उसनै टाल दियो, अभी अगले हफ्ते दूंगा। बस कर दिया वो ए काम तन्नै तो। फिर पिलसण कड़ै गई माँ? अरे पिलसण इसतै दे थी, तू ही तो बतावै थी। पैसे की तो मन्नै जरूरत थी भाई। तो फिर इब घर में किस तरह काम चलेगा, नू बता नै। तन्नै जरूरत पड़ै बस, हाँ? कटोरे ठा लो एक एक सारे। माँ, तो इसतै कहो ना, ये 2 महीने बाद है, इसके कड़ै हैं पीसे? अर तेरे कड़ै हैं पीसे? माँ की पिलसण भी तू ही राखै, माँ की दिहाड़ी भी तू ही राखै। अच्छा, इब तू मेरे पै तै हिसाब लेवेगा? हिसाब क्यों ना लेऊं? अच्छा, मैं लेऊं तेरे पै तै हिसाब? तू 2 महीने में आके बड़्या, तेरे कड़ै हैं पीसे? 2 महीने कितने बैठते होंगे पीसे? अरे तो तू इसतै के हिसाब किताब लेण लाग रहा है? तन्नै जब ठाणी थी कि भई हाँ मैं वो करूंगा, सामान लेके आऊंगा, क्यों ना लेके आया? पहले ही समझाई थी। मैं के करूं माँ, मेरी किस्मत ही ऐसी, वो ठेकेदार नहीं दे रहा, मैं के करूं? हाँ, वैसे सारा किस्मत के ऊपर थोप दो ही बेटी, किस्मत खराब होगी। मेरे पै तो देख माँ पीसे ना है, और सिलेंडर भी खत्म हो रहा है, और सिलेंडर भी खत्म हो रहा है, और सारा सौदा खत्म हो रहा है। इब के करां, भूखे बैठां के, हैं? बैठे रहो। अब पहला तो दिखी कोनी, जब तो दे दे माँ रपिये, फट दे, ले बेटा ले जा। सुन ले। है कोनी घर में। म्हारे तै तो माँ तन्नै एक बार भी ना दिए। भाई, मेरी ए कमी सै, ऊं देखे तो। कमी तो सै। हाँ, कमी सै मेरे में। जो सब किमे थारे तै सौंप दिया। तेरे में भी है। माँ, फिर नू पार कोना पड़ै म्हारी। और क्यूकर पार पड़ेगी, तू भी बता दे अपनी। कितनी बार तो हमने कह ली माँ, इब इनके मुंह तै भी सुन लियो, न्यारे कर दियो, जब पार पड़ेगी। यो माँ अपनी गांठ जोड़ रहा है, तेरी पिलसण नै भी ले जा और तेरी दिहाड़ियां नै भी ले जा। बैंक में जोड़ रहा है पीसे। देवर के बोलण लाग रहा है? इब के बारी तो ली है। तेरे तो बोल ले ने। अरे हो गया शुरू, भर दिया होगा तेरी बन्नो ने, और तो काम सै कोनी ले थमने। इसे की कसर थी या और होगी पूरी। अच्छा, थम बोले जाओ और हम सुणी जावां गट गट, न्यू चाहो थम तो। ए तो ए महाराणी, सारा सामान सपड़ रहा रसोई का, मंगवा ले तेरे धणी पे। क्यों, यो क्यों लेके आवैगा? यो नौकरी लाग रही, ले आवैगा? क्यों लेके आवैगा यो? माँ पै पिलसण तो यो लेके जावै। तो हम भी कोन लेके आवां, कदे इस पे मरा रही हो। ठीक सै, तो फिर एक एक कटोरा ठा ले और बैठ जाओ रोड पे। वो पावर लिया। माँ, बता दे इसने, के गई थी पिलसण लेण जो ना। ढंग तै बोल ले। तो इब के बताऊं मैं, बार बार कहूं के एक बात ने। हाँ, बोलण का तरीका। 2 महीने में आई बड़ के, पूछी इससे कड़ै 2 महीने की तनख्वाह। हाँ। तो वा तो तनख्वाह माँ की पिलसण कड़ै है, वा तो तुम बता। तेरे पीसे कड़ै हैं, न्यू बता दे। अरे इब की बारी तो लिया मैंने। रहण दे तू, इब की बार लिए, हर बार का काम हो रहा तेरा। अरे घर का खर्चा कौन चला रहा? मैं तोड़ रहा सारा। इब की बारी तो आई है यार। माँ चला रही है घर का खर्चा, इतना स्याणा ना बणै। हाँ, तो बस तो माँ चला रही ना, तो तू ऐसे अपना मांगे, म्हारा काम सै वो। अरे माँ पै तै पिलसण लेणी थी, ली थी ना माँ तेरे पै तै, वो पिलसण लेणी थी इस पै तै। ले बोल। ले, तेरी बन्नो ने कोनी चर्या उसमें। इतना तो पूछ के दूंगा के? के चर लिया बन्नो ने? दो रोटी खाई है, उनमें भी थारे रोणे पड़ रहे हैं। हाँ, तो दो रोटी खाई, फ्री की आगी दो रोटी। अच्छा। घणी ना बोलै भाभी। कचड़ कचड़ लग रहे हैं। हाँ। तुम दोनों भी घणे बोलण लग रहे हो। अरे क्यों पाड़े तिवाड़े करो सो तुम इस घर के? अरे हम पाड़े तिवाड़े। इन्होंने चुप करा लेना माँ। कौन चुप? बड़े आगे बोलण लग रहे हैं। इससे कह दे माँ, वो पीसे देगा, मैं राशन लाऊंगा। तो ना है इसके धोरै, कित तै देवै हो? अच्छा, क्यां तै लिए थे इसने? काम था, अगले ने देणे थे किसे के। फिर मैं इसने राशन की हामी क्यों भरी? अक मैं ले आऊंगा था। फिर न्यू सोचा दे देगा मालिक, ना दिए उसने भी। हाँ, दे देगा मालिक। तो बड़ी तू स्याणी हो गई, कहवै थी मेरे तै, अक राशन ला देगा वो। भाई ठीक सै। मैं तू लिया, तू बरत के देख, मेरा तन्ने भी खर्चा कुकर होया करे। अच्छा, थमने बेरा खर्चा कुकर होया करे। खर्चा तो रहंदा ही नहीं। बेरा तो ही नहीं है। इब लाग गया होगा ना बेरा। ठीक सै माँ, मन्नै बेरा पाट गया, न्यारा कर दे हमने। बहुत बढ़िया। कर दे माँ न्यारा। ठीक सै भाई, सुणना बाकी था। इस बात की। चुप कर जा इबे, हो जाओ राजी, न्यारे होण लाग रे। इनते ना कहती माँ तू, इनते ना कहते, वो देख ले किस तरह। बन्नो ने चुप करा। अरे, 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 लग रही वा। वो देख ले किस तरह चढ़ चढ़ जबान चलावै वा। तो बोलूं नहीं, सुणी जाऊं बस सारी। अपनी ना समझांदा नहीं, तो मैं सुणे जाऊं के? छोटी हो तो कती तड़ोगे मने। वो करेगी छोटी बात। आप अपनी सोचो भाई, थम तो न्यारा कर दे, ना तो मेरा हाथ उठ जाएगा, बताऊं हूँ मैं। हाँ। ठीक सै, ए, बहू, तेरे पर बिठा दूं हाथ। या चप्पल दिखा ना, नासती पावेगी। अच्छा, ले भाभी, फिर तू चप्पल ही मार दे एक बार। अरे, अरे, मैं किस तरह हो गया? अपनी भाभी तो बोल ले। छोड़ कर, हम मार दूंगा। क्यों लोगों तमाशा लगा? पीछे छोड़ दे। भगवान है। देख, छोड़ दे। जीते मार दूंगा मैं। बच्चे भाई से चले हो, शर्म। ए, राम, छोड़ के मरोगे के? ए, क्यों शर्म भाज रही है? अरे, भाज रही है। तू, ये किसने लाठी मारी? नीचे करो आवाज। कोनी करे, नुए बोलेगा। ए, ए, मैं तो डर लगता। थारी वजह तो हो रहा है सब तुम्हें। म्हारी वजह तो, तेरी वजह तो हो रहा है। इतना ना हो रहा है। न्यारे करते, न्यारे करते। अल्लाह, तेरी संस्कारी बहू है। हाँ, हो रही है संस्कारी, चल। इब्बी नहीं के मेरा हुआ मत ना, है ना? कर ले, ले ले। मेरे की मैं ना माँ न्यारा कर दे, तू कर दे, कलेश ना खत्म है। हाँ, ठीक सै, भीतर चलो, न्यारा ही करूंगी। ए, चुप हो जा इबे। हम चलो भीतर। चल। खतवा। न्यारा, न्यारा। खतवा तू सै। जाओ न्यारे। ले, पकड़। ले, तू ए पकड़। माँ, यो इसको क्यों दे, मेरे दे। क्यों देवा तेरे पे? यो देन लग रही, ले पकड़, यो ले ले। ले, ले दे दे माँ, उसका दे दे, मेरे ते दे दे। ना वो दे दे, मेरे ते काट आला है। ए, ले ले ने भी हो, इतना बढ़िया सै। ये मैं भी। एक तो तेरा, एक मेरा। ले। बगाओ मत ना, इज्जत तो दे ले इन सामाना ने भी। चुप करके ये ले लो, ले। यो मेरा। दो थाली तेरी, दो इसकी। यो टोपिया मेरा, मैं ले। ले। ए, मैं देन लाग रही, डट जा। भूखी नहीं थी, सब क्या लगा लगी के? पकड़। ले। तू ले जा काका ने सारे सौदे ने। क्या दे दिया? मेरी संदूक मत लिकड़े लायो। ओ, तेरी संदूक में तो आला दिन का चिराग लग रहा, घिस्सा हर काट ले कि मैं उसी माने। ए, आपको कदवा दे। कौन दे, मैं दे दिया, वो ले ले, पकड़ियो गिलास। बेटा, मैं तो मेरा है, ये गिलास मान ले, सब में पियर दे। ना, सारा तू तो लेकर ही है इस घर में, तो कि मैं था ही कोनी। अरे, मेरा तो मैं ले। अरे माँ, तो रो, सो चुप हो जाओ। या कटोरी में ले, ड्रामी मेरी है, उरे दे दिए, बता दी सा। या ड्रामी दे दे, उरे। देख। ले, ड्रामी मेरी है। ड्रामी मेरी बता दी, मैं लाई थी मेरे घर से। या मैं लेकर आ रही हूँ। मैं लेकर आ रही पड़ोड़ा। छोड़ दे, बंटवारा चाहिए था ना। तो बंटवारा, छोड़ दे, लाग जाएगी। माँ कह दी इसने छुटवा दो, या मेरे घर से ले आई और ड्रामी से। ये आया था इसमें। गैस सिलेंडर ले ले तू यो। क्यों ले लूं मैं? मेरे घर से आई और है यार। ये आया था इसमें मारा। ड्रामी देखिए। मेरा है। भगवान। छोटा सा का, हट। ये अटैक करे तो किस तरह ले? बस के दो गए। चुप हो जा, ले ले। पहले बताऊं। मेरे हाथ में तो चक्कू सा है कोनी। ले, न्यार तार दूंगी। मन्ने मार दो। एक सिलेंडर इसकी दे दे, एक मेरी दे दे। अर वा गैस तेरी भाई इसकी सै या मेरी सै? या गैस मेरी सै। मेरी सै। मेरी। अच्छा, तू घणी शाणी, अब खराब मेरे ते देवेगी, इसने तू लेओगी। खराब कोनी, मारना ही सै। बता दी ते। माँ, इसने समझा ले। ये समझा ले। क्या समझा ले? तू बड़ी शाणी, अच्छी चीज जो लगी वा तेरी, और बाकी जो खराब हुई वा मेरी। अच्छा, चक्कू ने नीचे कर ले। अच्छी मेरी सै सारी। ए तो सारी चीज बढ़िया सै, इनमें घटिया कौन सी है, नू बता दे मने। तो फूटे वाला सामान मैं क्यों लेऊं? कौन सा फूटा हुआ है, नू बता। ले, यो गुड़ ले ले तू, पकड़ पूरा डिब्बा। बस, हो जा राजी। मारे संभाल कर की, क्या चीज की नाश हो गया ढूंढ का। तन्ने ठा दिया ना, तन्ने बसा दिया होगा। माँ, या ड्रामी दुआ देते, तू सारा सामान ले ले। ड्रामी तो नहीं देते, तू किम्मे कर ले। बस, एक बात पकड़ के बैठना है थमने तो। देखी ना बात इतनी। के सुनावी ना सुना ने। ए। क्यों, मैंने क्यों सुना? मैंने क्या कर दिया? ये कर दिया। के कर दिया कोनी, ले ले, ठा ले जा इसने भीतर नो ले। तू तो किमें कर सका है, हम था ना। ना, तू तो आसमान में तो टपक रही है, रेडीमेड की देखी। तू जान है। ईब तो सुख ते रह लियो, ईब क्या तो कलेश करो, न्यारी होण लाग रही। भर लिए तेरा बाबा, भर गया तो। कर लिए, पाड़ लिए सब पूरे। कर ले किमें करे धंधा हो तो। ले जाए सारे सामान ना। और ले जा, एक आधी और लेने ना भीख मांगती। तो थारी कमाई का भी कोनी, आराम से बैठ जाओ। ये तेरे दाल ले जा, जा। तेरे ते दे दी दाल मैं, या पीपी, या ड्रामी तेरे ते। ओ, रहन दे, मेरे घर की आई और थी। चापर के बैठेगी उस पे। राह चलती, उस पर चापर के बैठेगी रे। तो चल ले ना, आगा देख ले ना। बेरा नी के खां सै। ये ड्रामी बस करो। ले लेऊंगी माँ। मर जाएगी, ले, जाएगी। छोड़ दे, छोड़ दे, मन्ने दे, मन्ने दे दे। ए माँ। आ, मम्मा, मम्मा। बीच में आओगी तो नुए फूटेगी, ये ड्रामी छोड़ दे। अरे इसमें है क्या था? लगा, लगा, लगाओगी, लगा। ले लेना फिर, मैं भी ना छोड़ूं। हाँ, तो मैं भी ना छोड़ूं। कोई ना, बैठी है, कोई बैठी रहेगी। छोड़ दे ना। ए, मैं तो यहाँ चल ली बस, लड़ी जाओ। तेरा पापा फूट जाएगा। तेरा तो जन फूटे कोनी। मेरे बस की कोनी। देखियो कर गई अपना पे ना छुटवा के ने, इब हम लड़े जावां अड़े। केस है? के के है? छुटवा दे मैं इस पे अब। मेरी है। मेरी है या? ए बेटी, दे दे इसने, पिलसण मिलेगी ना तो नया दुआ दूंगी, दे दे। ठीक है, ले ले। मैं तो नया दुआ दूंगी, मेरे तो। अच्छा, क्यों दुआ देगी ना माली? अच्छा, क्यों दे देगी मैं इसने नया? मैं लेऊंगी नया। ना, ना, तू ले ले इसने। मैं बोल रही हूँ, मैं ना हाथ लाऊं। इब तो इस पर चपट रही थी, इब दुआ दे मैं इसने। ले दिए पिलसण पर तो नहीं। हो गया ना? हाँ, हो गया। ले लिया बाबा सामान सारा। चल, ठीक है, क्यों रोला पा री है, अपना लेके सामान ना चला। चल, खाना भाई, चलेंगे। यार, इसी रोले पे असल में सही है, पेंडा छूट गया। ना, सामान तो तुमने ले लिया यो। अरे, अरे, एक भी ना सुनोगे बात मेरी? उठा ले इसने। मन्ने रोटी कौन देगा? देख, माँ के बारे में छोरे ना सोच रहे। मैं किसका घर रोटी खाऊंगी अब? मंजू, ए, ए मंजू। भाई, राम राम। हाँ, ठीक सो, आ जाओ। कर लिया, मैं करूँगा। चल, ठीक सै ना बे? हाँ भाई, आ जाओ। बैठ जा बे। ले बे, तेरा यो सीधा ले। भाई, इतना खर्चा क्यां तै करया था? आए बावली, के खर्चो रे, बाणा ताई दिए थे कि मैं गट्टे है भाई का। धर दे ने के ठीक है, धर दे उड़े। ठीक सै तो। बावली बेबे। मैं चाय बनवा दूं थारे खातर। ए बे, चाह ना रहने दे, चाह पर थारा उस दिन भी दूध बाजा था, मैं आया जब, मतलब तेरे हाथ का पानी ये पी लूंगा, उससे मैं राजी हो जाऊंगा। ठीक। ले दो पानी लियो। चलिए, ये बैठ जा। बावली बेबे, बैठ जा। कित गए बालक? बड़ रहे हैं आप अपना कमरा में। हाँ, ये 11 बज रहे, मैं भी इतनी दूर तै आ लिया, इतना ही कमरा में अपने काम धंधे अपना जा रहे। उनकी मर्जी है भाई, काम करे ना भी करे। मतलब उनकी मर्जी? और? मैं समझा कोन्या बे के बात। न्यारे कर दिए ने। अच्छा, न्यारे न्यारे कर दिए इतने। और के? फिर बे तू कौन से में रहो है? भाई, मैं तो पूछती ही रहगी। मन्ने कौन देगा रोटी? कोई सा जवाब नहीं दिया। ठीक है। वाह मेरी बेबे वाह। बुला उनने, कराएंगे बात, कौन सा रखेगा देखा तने, ना तो फिर मेरी गेल चालिए। ठीक सै भाई। प्रमोद, ए अनुज। न्यू ना सुणैं वे। आ रे। बूढ़िया ही सुण लेंगे, तेरी ना सुणैं बावली। अनुज रे, आ रे, बोलण लाग रही, सुणता नी? प्रमोद। हाँ माँ। के हो गया माँ, इब के कही तू? नमस्ते मामा। नमस्ते। नमस्ते मामा। और ठीक सै के? हाँ, ठीक दाऊं। तुम ठीक सो ना? हाँ। अच्छा। तेरे मामा बात करै भाई, कर। हाँ मामा। के बात करेगा मामा? बेटी डट जा, कोई बात ना। बता। अपने बड़का दो बात कर लूंगा। ना, ना। न्यारे हो गए बेटा तुम? हाँ, हो गए, और रोज का रोज कलेश हो रहा मामा, फेर के करां? अच्छा, इब कलेश मेट लोगे तुम, हैं? मिटे रहा सै तो। अच्छा बेटी। अपना खावां, अपना बनावां। बढ़िया दो डंगा गमा रहा है बेटी, कमल बात ना है। तेरी माँ ने कौन सा रखा बेटा? प्रमोद रखेगा मामा। छोटा का नहीं होया करे माँ तो, माँ क्यों? तो। बड्डे का नहीं होया करे, बड्डा लाडला होया करे फिर भी। छोटा क्यों रखेगा? अरे भाई, आज तक करदा आया मैं, एक बारी तेरी है। थारी जिम्मेदारी कोनी, बड्डे बेटे कोनी इस घर हाँ मामा, जिब पिलसन लेणी हो, जिब तै माँ मेरी। अच्छा। ठीक सै, अर इब भी को छोटा रखेगा। आगे पीछे रोना इस पिलसन पर पड़ रहा, और तो किमे आंदा है कोनी। पिलसन, पिलसन ना है, माँ की दिहाड़ी भी है, वा भी इसे ना भरी। हाँ, तो भरेगा। हाँ, वा भी थमने भरी। हाँ, तो माँ ने भरा फिर, माँ का भी तुम्हें भरो। खर्चे नहीं है फिर। तेरे ब्याह में लाए थे पैसे मन्ने। मामा इसी है, मेरा तो किते काम नहीं चल रहा। अच्छा। और ना हमारा तो मिल चल रही है ना, छुट्टी आवा तो। हाँ, सही बात। बतेरा जोड़ रखा। हाँ, माँ की पिलसण और बतेरी जोड़ रही खाते में। हमने अपनी सारी तनख्वाह तो बचाई है, खर्चा तो माँ की दिहाड़ी तै पिलसन तै चलाया है। तो कौन सी बचा ली? आगे लगाए थमने भी पाछे धरे होंगे वे। म्हारे तो कितना पाछे धरे हैं, हमारे धरे होते ना तो हमारे धरे हैं। प्लॉट इकट्ठा कर ले मैं अपना। हमारे धरे के? डटे, तू भी डटे। तुम तो मेरे भाई इस ढाला कर रहे हो, दुनिया थारी माँ ए ना हो। तुम तो इस ढाला कर रहे हो, तुम ले के ना, मतलब, थारे ऊपर तो बोझ सा बन गई। हम क्यों रखांगे? माँ, मेरे पै भी न्यू खर्चा उठदा। हाँ। पिलसण तो या उसते देवां, मैं क्यों रखूं? ये बात तो चल इसके चलते हाथ पास है, कल है बीमार भी होगी, हैं? ए बावली। और उधर कौन इसकी दवाई पानी का खर्चा ठाओगा? तेरा भाई बैठा है इब्बे। अब मेरी भाण की 3000 आवे सै पिलसण, चला लेगी अपना खर्चा। ये कित गई वापस? ये दिन देखने लिख रखे थे तेरे कर्म बनाए। ये लिख रहे थे भाई। मेरा मुंह बंद रख्या तने सारी उम्र, सारी उम्र मेरा मुंह बंद रख्या तने। ए मुंह बंद, तू तो खोलण लाग रहा मामा, मुंह ने चप्पर चप्पर जबान लड़ाण लाग रहा। पड़ी रहे, तने ना बेरा। ए ना के कुर्बानी दे रखी मेरी बाण ने इन बड़का खातर। ए कुर्बानी दे दी दुनिया मार को कपड़ा करे, अगर अपनी औलाद ने इसने मेरा कर्म कोनी करेगी मैं। कथनी में अर करनी में बहुत घणा फर्क सै। हाँ। बहुत घणा फर्क सै। तो हर माँ बाप करे अगर अपनी औलाद खातर पैदा कर रखा तो करे भी की, और कौन करना होगा? इसी माँ ना मिले किसे ने। या दुनिया तो न्यारी सै। दुनिया तो न्यारी। वो लड़े मने, आज मने घर टूटता दिखे ज्यादा, यो वादा तोड़ू बेबे मैं। कौन सा वादा मामा? के फिल्मी डायलॉग बोलने लग रहा? बता ना, जो बात सै क्लियर करे। फिल्मी ना बोल्या रूं मैं, हकीकत बोल्या रूं मेरी बेटी। हाँ, तो हकीकत बता दे। या इनकी माँ है कोन्या? हैं? या इनकी माँ नहीं है। या के बात कह रहा है मामा? माँ तो हाँ, नहीं। खुली आंखें पाले हो तुम। तेरी माँ बीमार होगी, बताऊं सारी बात है। मामा, के बोला तू? सच्चाई बता मामा, क्या है? ना भाई, ये कति टूट जाएंगे ना। ना, फिर हम टूट जाएंगे। तो मामा, आधी अधूरी बात के बताओ, पूरी बात बता दे ना। या इनकी माँ कोनी, कौन मानेगा इस ये तो बेटी 3-3, 4-4 साल के थे जब इनकी माँ मर गई, इनका काम करया करती, सब बढ़िया गुजारा था। ठीक, कैंसर हो गए, इसने अपना प्लाट स्लाट बेच के भी ऊपर भी लाए, और इसके, तेरे तो दिल में भी छेक था, तेरे ऊपर इसने 3 लाख रुपये लाए जब तू ठीक हुआ, तेरा काला पीलिया था। थारे तो याद कोना, 5 साल तो पहले पहले की बात सही है, अपनी पूरी प्रॉपर्टी बेच के इसने थारा ऊपर ला दिया, इसकी रोटियां पर तुम ना घेर रहे। मामा के बोला है? सच्चाई है यार। मामा सही कहा है के? के कहा है मामा? मामा के कहा है? कहा दिए, मैं तो रोक रखा था इसने, मेरी बेबे ने। माँ। ले इसने थारा ऊपर बेना कितनी कुर्बानी दे रखी है। मन्ने माफ कर दे माँ। मारो मारी, मेरी गैल चाल बे। चुप हो जा। माँ, यही बात सै के? हाँ बेटा, एक प्लाट राख रही है थारे ताई भी। हम तेरे बेटे कोना के? अरे अपने समझ का ताई ना पाले तुम। कौन कहे थम मेरे बेटे कोनी? पाल पोस के बड़े कर दिए, और पैदा करने वाली तै पालने वाली बड़ी होया करे। तेरे पहले क्यों नहीं बताया माँ? माँ, गलती होगी म्हारे पे, माफ कर दी। और हमने नहीं बेरा था, इस दुनिया में इसी इसी माँ भी होया करे। और मधु, जे आज मामा या सच्चाई ना बता धरती पर हर चीज है बेटी, इब खत्म नहीं हुई है, सत्य तो सही है। मामा ना समझते हम तो। कोनी बेरा था इन चीजा का। अरे हम तो पाप में गळ गए मामा जी, तू आज भी ना बतावे तो हम मेरा तो आना हो गया, आया तो ये बात हुई, जब मैं उस दिन न्यू कहूँ था, ये रहने दो, मन्ना हो न्यारी। माँ, ना माफ कर दे अपने बालकां ने, गलती होगी, आगे तो कोई भी ए, कोई बात ना, तड़के के भूले सांझ ने घर आ जा, जब भी कोई बात ना, उन्हें भूले ना कहा रे। मार तो रे रहोगी, सारे मिलकर आवांगे। हाँ माँ। हाँ माँ। अरे सारे तेरी सेवा करेंगे। सॉरी मांगे माफ। बेटा देख, तुम मेरे बालक सो, मन्ने माफ कर राख्यो, बस हाथ जोड़ के नुए कहूंगी रे, घर ना उजाड़ो, ना माँ। मेरे साथ रहो बस, मन्ने अपने बालक चाहिए। तेरे गैल रवांगे माँ, चिंता ना कर, हमने हमारी गलती का एहसास हो गया। तुम तो इसके राम और श्याम हो मेरे बेटे, ठीक? आज के बाद कोनी लड़ां माँ, भाई, आज के बाद कोनी लड़ां। ना माँ, इब देख, तेरी अच्छी ढाल सेवा करेंगे। हाँ। अर तन्ने किते काम पे जाण की जरूरत कोनी है, इब हम जाओगे दोनों। ये आंसू ना आखिरी बार आए माँ तेरी आंख्यां मां, आगे तो कोई कोन रोण दे तन्ने। ठीक से बेटा, जिंदे रहो, रसो बसो बस। इसी बार तो कर्मां आळा ने मिले। भाई, क्यां तो रोवे, बस ने। बस। ले, मैं बना के लाऊं। बेटा, बस चुप हो जा। सब किमे ठीक हो गया, मन्ने और किमे कोन चाहिए। मेरी औलाद के अकल लागी है, इसते बड़ी बात के होगी भाई? बस बे, ठीक है, तेरा घर बढ़िया रह गया, भगवान की दात है, भगवान ने कराणी है। मैं आ गया टेम पे, मन्ने खोलनी पड़ी, मेरे तो डट्या नहीं गया तेरे आंसू देख के। कोई बात कोनी, बस ये मन माड़ा ना करे, हैं? ठीक है। चल माँ, अच्छा, ये पिछली बात तने भूल जा। अर देख, इब तने शिकायत का कोई मौका कोना देवे। ये बात, खुशी खुशी रवांगे। ठीक से बेटा। चल आजा मामा, अंदर बैठ जा तू भी। चाय पी ले भाई। आजा माँ। बस रो ना, पानी पकड़ा दे तेरे मामा ने। पानी ले आ। पानी लिया भाई।